मेड़ मां ख़बर ॾींदा हलो त मेड़ में मुहर्रमुल हराम जी निस्बत सां शिया उलमा काउंसिल पाकिस्तान तालका मेड़ जो अहम इजलास तालका सदर मौलाना मुश्ताक अहमद चांडियो जी सदारत में थी गुज़रियो। इजलास जी शुरुआत तलावत पाक सां कई वई। इजलास में शिया उलमा काउंसिल तालका मेड़ जे तमाम यूनिट जे अगवाननि मजलिसी अज़ा व मातमी जलूस जे बानियाननि अहम इजलास में वॾे तइदाद में शिरकत कई। मुनक़िद थियल इजलास में मुहर्रमुल हराम दौरान दरपेश ईंदड़ मामलनि ते ख़ासि गौर विचार कयो वियो। तालका मेड़ में इंतजामी शिकायतूं पेश कयूं वयूं। मुनक़िद थियल अहम इजलास में ज़िले दादू सदर मौलाना मुजाहिद हुसैन चांडियो ख़ुसूसी शिरकत कई। इजलास में ज़िले नायब सदर अली हसन ज़रदारी, तालका जनरल सेक्रेटरी मुख्तियार सिंधी, नायब सदर मौलाना जवाद हुसैन बंड, JSO डिवीज़न अगवान मीसम अब्बास जोयो समेत तालका मेड़ जे तमाम यूनिट जे अगवाननि बानियाननि वॾे अंग में शिरकत कई। इन मौक़े ते इसराइल जी बरबरियत जहारियत ख़िलाफ़ गॾियल ठाराह पेश कयो वियो। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।